चल तू उभा राहते बस ताज्या वांगडा चल वयल्या आयजन प्लॅटफॉर्मार ते कोणी बस वयर यो वयर यो अजून पुढे यो ही स्क्रिप्ट माझ्या घरी ती स्क्रिप्ट काय म्हटलं आवाज खरं हाय महाराज बुवा तुमचं अडाणी माणसं आम्ही महाराजांनी आमच्या लेखी सुनावर आमच्या पोराबळावर गरिबांच्या लेखी सुनावर जर राजघराण्याच्या नजरा पडू लागल्या तर गरिबांनी जगायचं तरी कसं दुर्दैव केवळ दुर्दैव सणासुदीच्या अशा मंगल दिवशी असा लाजीरवाणा प्रसंग ओढवावा याचंच वैषम्य वाटतं नाही महाराज हे सगळं तुफाट आहे महाराज माझा नवरा आणि सासरा दिसतात तसे भाबडे नाही एक एक किल्ल्याचे ते देश टक्कर द्यायची तर जिंदगी फुलणार नाही ये है हमारे फिरोज जंग शहाबुद्दीन इनके नाम में जंग है लेकिन जंग का कोई नामो निशान नहीं है यह है बहादुर खान कोकल ताज आपसे दूर भाव मतलब तो महाराज गडावर असतानाही सारे नियम म्हणून गडाची दारे अशी रात्री बेरात्री कशी काय उघडली जातात शंभूराजे आज आज गडावर उडालेली राग आणि वस्तुस्थितीमध्ये काहीतरी तफावत आहे आम्ही नक्कीच चौकशी करू घ्यायची शिगम्या निमतान दिवचलकारांक परत एक फावट छत्रपती संभाजी महाराजांचे यादी जाग्यो करपाची संद मेळ्ळी अर्थातच ती दिली कला उन्मेश हे दिवचलचे नावाजते संस्थेन शिगम्यातलो फामाद वीरभद्रय बरोच नाचलो पळयात काय मन बुलोवणे खीण दिवचलच्या शिगम्यांक 150 वर्सांचो इतिहास आसा शिगम्या निमतान दिवचले वीरभद्र जाता पालखी जाता रोमट वाजता तशेंच वेगवेगळी दर्जेदार नाटकांय सादर जाता अंदू हेर नाटकां बरोबरच छत्रपती संभाजी महाराज हे नरेश कडकडेन बरयल्ले नाटक कला उन्मेशान सादर केले दिवचल आनी पंचक्रोशींतल्यो 30 नावाजत्य कलाकारांनी तातूंत वांटो घेतलो सादरीकरणा आदी नरेश गोवा 365 कडेन उलयलो आयकात नमस्कार बिचोली शिगमोत्सव समिती म्हणजे आमचे देवस्थान मठ देवस्थानातर्फे गेले कित्येक वर्सांपासून हांगा शिगमोत्सव सुरू जाता साजरो केलो वता आणि ह्या शिगमोत्सवाक खूब व्हडली परंपरा आसा म्हणजे आमी सांगूंक शकना हो केन्ना हे घडले ते पण ही इतली परंपरा आसा जवळ जवळ 150 वर्सां पयलीं पासूनची ही परंपरा चालूच आसा आणि हांगा ह्या उत्सवाक देवी शांतादुर्गेच्या उत्सवाक शिगमोत्सवाक भायली पेठ तसेच भितरली पेठ हांच्या तर्फे नाटकां सादर केली वता आणि ही नाटकां सादर करता आसतना ह्या रंगमंचाचेर गोमंतकातले प्रसिद्ध नाट्य कलाकार ह्या रंगमंचाचेर आपलो अभिनय सगळ्यांनी सादर केल्लो आसा
गोयचे आमचे बिचोलचे जे ज्येष्ठ नाट्य कलाकार आसा हांच्यांनी सगळ्यांनी आपली भुमिका ह्या रंगमंचाचेर सादर केल्ली आसा आनी ही परंपरा अखंडीत अशी चालूच आसा आणि हीच परंपरा अखंड चालू दवरून आयज आमची नवीन पिढी आयज वेगवेगळी प्रयोग करपाचे एक प्रयत्न करता आणि तातूंतसूनच एक हांवें प्रयत्न केल्लो आसा की हांव सतत जवळ जवळ आतां 30-35 वर्सां ही नाटकां करीत आसा. गोवा 365 खातीर महेश गोवेकार, श्वेता गांवकर आनी शिवानी सांगेलकार.